श्रीबुधस्तोत्रम् पीताम्बरपीतवपुकिरीटी चतुर्भुजो देवदुःखापहर्ता धर्मस्य धृकसोमसुता सदा मे सिंहादिरूढो वरदो बुधश्च प्रियगुणकश्यामं रूपेण प्रतीमं बुधं सौम्यं सौम्यगुणोपेतं नमामि शशिनन्दनम् सोमसूनुर्बुधश्चैव सौम्या सौम्यगुणान्विता सदा शान्ता सदा क्षेमो नमामि शशिनन्दनम् उत्पातरूपी जगतां चन्द्रपुत्रो महाद्युति सूर्यप्रियकरो विद्वान् पीडाहर्तो मे बुधम् शिरीषपुष्पसङ्काशं कपिलीशो युवा पुनः सोमपुत्र बुधश्चैव सदा शान्ति प्रयच्छतु श्यामः शिरालश्च कलाविधिज्ञ कौतूहली कोमलवाग्विलासी रजोधिको मध्यमरूपधृक् स्यादातार्मनेत्रो द्विजराजपुत्र अहो चन्द्रसुतश्रीमन् माघधर्मसमुद्भव अत्रिगोत्रश्चतुर्बाहु खड्गखेटकधारकाः गदाधरो नृसिंहस्थ स्वर्णनाभसमन्विता केतकी द्रोमपत्राभ इन्द्रविष्णुप्रपूजिताः ज्ञेयो बुद्धा पण्डितस्य रोहिणीश्च सोमजाः कुमारो राजपुत्रस्य शैशवे शशिनन्दना गुरुपुत्रस्य तारेयो विबुधो बोधनस्तथा सौम्या सौम्यगुणोपेतो रत्नदानफलप्रदा एतानि बुद्धनामानि प्रातःकाले पठेन्नरा बुद्धिर्विवृद्धतां याति बुद्धपीडा न जायते इति मन्त्रमहार्णवे बुधस्तोत्रम्।